स्कूल में दोहटन दोह के भरी कर मैं नाना आबिद इ सबक में अस मश्क कंदे ढाई एक मश्क जहां ब सवाल अस टे नंबर सबक में क्या है टों चौथों नंबर सवाल अस चौथे नंबर सबक में क्या है so, सबक में अस पां वीरें नंबर तब सवाल कहाल पजो हेठि ॾेखारियल अददनि जे विच में मुफ़रत अददु लिखो अलिफ़ छह ऐं पंद्रहं सभिनी खां पहिरीं असां यादि कंदासीं छह नंढनि मुफ़रत अङनि खे जेके आहिनि ॿ टे पंज सत यारहं तेरहं उन पो खां पोइ असां छहनि खां वठी पंद्रहनि ताईं सभु अंग लिखंदासीं उहे असां लिखी छॾिया हाणे ॾिसंदासीं त हिननि मां कहिड़ा अंग असांजे बुनियादी या नंढनि छहनि अददनि में मौजूदु आहिनि सो so, सत असांखे हिते मिले थो हिते बि मिले थो उनजे करे सत जेको आहे उहो मुफ़रत अंगु आहे अहिड़ी तरह यारहं उहो बि मुफ़रत अंगु आहे तेरहं उहो बि मुफ़रिद अंगु आहे उन खां पोइ असां हाणे ॾिसंदासीं त कहिड़ा मुरकब आहिनि यानी मुफ़रिद न आहिनि असांखे ख़बर आहे त सभु ॿधी अंग मुरकब हूंदा आहिनि सवाइ ॿिनि जे छह अठ ॾह ॿारहं चोॾहं इहे मुरकब आहिनि इहे मुफ़रिद नवनि खे चेक कयूं त नवनि ते टिनि जो खोड़ो लॻे थो उनजे करे नव बि मुरकब आहे बाक़ी बचो पंद्रहं हर उहो अंग सवाइ पंजनि जे जंहिंजे एकनि में पंज हुजे उहो मुरकब हूंदो आहे सो इहो बि मुरकब आहे उनजे करे असां वटि हाणे बाक़ी बचा अदद सत यारहं ऐं तेरहं वीह ऐं चालीह साॻी तरह सभिनी खां पहिरीं असां वीहनि खां चालीहनि ताईं सभु दद लिखंदासीं हाणे अचो त असां हिन में सभिनी खां पहिरीं उहे अंग जेके मुरकब आहिनि असांखे ख़बर आहे हुनखे कटियूं यानी ॿधी अङनि खे कटियूं हाणे असां कटींदासीं उन अदनि खे जिन में एकनि जी जाइ ते पंज आहिनि हीअ ॿई असांजा कटिजी विया हाणे ॾिसंदासीं त कंहिं ते टिन जो खोड़ो लॻे थो एकवीहनि ते टिन जो खोड़ो लॻे थो उनजे करे इहो असांजो आहे मरकबु उहो मुफ़रिद अंग आहे टेवीहनि ते खोड़ो कोन थो लॻे टिनि जो सतावीहनि ते टिन जो खोड़ो लॻे थो नव दफ़ा उणटीहनि ते टिन जो खोड़ो कोन थो लॻे एकटीहनि ते बि टिन जो खोड़ो कोन्ह थो लॻे टेटीहनि ते टिन जो खोड़ो लॻे थो यारहं दफ़ा उनजे करे इहो बि कटे छॾियोसीं ਸਤਤ੍ਰਿਅੰਤੇ ਖੜੋ ਕੋਂਥੋ ਲਗੇ ਮਨੇ ਤਾਲੀਅਤੇ ਵਰਤਿੰਜੋ ਖੜੋ ਲਗੇ ਤੋਂ ਅਨਿ ਕਰੀ ਇਹੋ ਸੰਕਟ ਸਿਜੇ। ਇਹੇ ਤਰਹ ਅਸਾਂ ਅਦਦ 23 ਹਨ 29 ਹੈ 31 ਹੈ ਇਹ ਸਤਤ੍ਰਿਅ ਇਹ ਅਸਾਂ ਚਾਰ ਅਦਦ ਬਚਾ ਇਨਨ ਕੇ ਅਸਾਂ ਬਾਰੇ ਵਾਲੇ ਸਾਂ 5 ਸਾਂ 7 ਸਾਂ 11 ਸਾਂ 13 ਸਾਂ ਵੰਡੇ ਸਨ ਅਸੀਂ ਪਰ ਖਬਰ ਪਉਂਦੀ ਤੇ ਅੰਨਮਾ ਕੋਬ ਅਦਦ

साॻी तरह सभिनी खां पहिरीं असां सठि खां वठी पंजानवे ताईं सभु अदद लिखंदासीं उन खां पोइ असां जेके ॿधी अंग आहिनि उन्हनि खे हिन मां अलॻि कंदासीं ॿधी अददनि खे उहे मूं ते मार्क करे छॾिया इहे सभु वधी आहिनि उनखां पोइ उहे अदद असां हटाईंदासीं जेके वंडिजी सघनि था हिननि प्राइमरी या हिननि छहनि बुनियादी मुफ़रिद अंगनि मां लिखी छद्या सारे रंग से लिखा छद बा अंग बचा उ हैं सवाल छों बधी मुफरिद अदद लिखो इन सवाल के हल कर अस इस्तेमाल कह सी पे छह मुफरिद अद यान बे पंज सत यारेर पे कुछ बधी अद याने ॿधी अददनि जे सेट मां 0, 2, 4, 6, 8, 10 ॿ ॿुड़ी 4, 6, 8 अठ ॾह हाणे ॾिसंदासीं त हिननि मुफ़रद अदन मां वाहिद ॿ अहिड़ो अददु आहे जेको ॿधी आहे यानी हिन ॿधी अददनि जे सेट में बि आहे हुनजे करे असां चवंदासीं त सिर्फ़ हिकिड़ो ई अददु आहे जेको ॿधी बि आहे ऐं मुफ़रिद आहे उहो अददु आहे So, सवाल जो जवाब थो बतोंटन अददी इक्की अदद धार धार कर सवाल खेल कर इस्तेमाल क्या सी सेट है बधी अंगन इक्की अददन इवे नंबर जो सेट नंबर जो सेट जो अस पढ़ी चुका खासियत या कायद अस पढ़ो जैमें अस तो जै अद जो एको बदी है ओ अध अद बधी आतेमाली यानी जो एको हों या बुड़ी या ब या चार या छह या अठ इन चयन में पंजन तो में को जै सके तो उन्हें असंदी साफ नजर इंदो अद है उनमें एको जो है बुढ़ी यानि वह बी अदद में है अदद यो है इवन नंबर फोर्टी सेवन सत्ता में असो एकन जाए थे सत है सत असो ऑर्ड नंबर के सैट में ऑड पजहत्तर में पंज है, है एक जाए पंज अस नंबर के सेट में आरोप ऑर्ड इकानवे में एक है एक ऑर्ड नंबर के सेट में आंदोल सौ में बुड़ी है बुड़ी असिए हद सेट में उनके એય તો 117 મે સત હે 17 સા જો 21 અંકન મે ઓડ એટલે તરહ આનો સવાલ જો જવાબ પૂરો થયો સવાલ 8 21 એ 50 જે وچ મે સબ બધી અદદ લખો અસાં કે ખબર હે ત બિન બાકી તન 21 અંકન માં બિન બાકી તન બધી અંકન જો બિન મે બિન જો તફાવત થા તો હતે અસાં લખણ શુરુ કરનાસી સબની કા પહેરી અસાં લખનાસી

चौटी छटी अठटी चाली बहताली चौता अठेताली पंजा ये एक्वीन एक्वंजा में सब बदी अदद सुल ना अदालीन में सब ही अदद लिखो यो सागे तरीके तारी तारी से कहना शुरू कंदी दह अगर यार इक्की अदद उनके लिख शुरू कह सी सभी लिखासी उनमें पंद्रह सत्र पंद्रह सत्रह उववी एक्वी टेवीह पत्वीह उनटीह इकटी पत्ट सवाल चालीहन नंढा सब मरकब अदद लिखो सी पे अस चालीन वी जेके नंढा अंग आहिनि यानी हिक खां वठी चालीहनि ताईं सभु अंग लिखी छॾींदासीं ही हिक खां वठी ऐं चालीह ताईं सभु अंग लिखिया ॾह ॾह करे हिकिड़ी लाइन में हिन मां हाणे असां पहिरियां छह मुफ़रद अघ ज़ाहिरु करे छॾींदासीं ऐं उन्हनि खे असां कटे छॾींदासीं छो त उहे मुरक़ब न आहिनि उन खां पोइ असांखे ख़बर आहे त हिकु न को मुरकब आहे न को मुफ़रद आहे मतिलबु मुरकब न आहे उनजे करे असां हिक खे बि कटे छॾींदासीं ऐं ॿिया जेके मुफ़रिद अदद आहिनि जेके असांखे अॻ में ख़बर पइजी चुकिया आहिनि मतिलबु उन्हनि खे बि असां कटे छॾींदासीं हाणे असां वटि बचा ही अदद जेके सभु चालीहनि खां नंढा बि आहिनि ऐं मुरकब बि आहिनि सुवाल यारहों अद एकहतरि ऐं हिक सौ हिक जे विच में सभु मुरकब अदद लिखो साॻिए तरीक़े सां सभिनी खां पहिरीं असां एकहतरि खां वठी हिकु सौ हिकु ताईं सभु अदद लिखंदासीं उन खां पोइ असां हिन में ॾिसंदासीं त कहिड़ा अदद मुरकब आहिनि हीउ मां ॿिए तरीक़े सां थो कयां छो ख़बर आहे त ॿधी अदद सभु मुरकब हूंदा आहिनि उन करे मूं निशान लॻाए साओ उन खां पोइ मां ॾिसंदुसि त कहिड़ा अदद जेके आहिनि उहे वंडिजी सघनि था ॿियनि अददनि सां अञा जुज़ा ॿिया बि आहिनि पंजनि जी, जी असांखे पंजन ख़बर आहे त जंहिंजो हिकु पंज हुजे उहो मोरकब हूंदो आहे उनजे करे पंज सभिनी ते निशान लॻी वियो सतहतरि ते सतनि जो खोड़ो लॻे थो हुनजे करे निशान लॻी वियो एकासी ते खोड़ो लॻे थो नवनि जो निशान लॻी वियो सतासी ते बि खोड़ो लॻे थो एकानवे ते बि खोड़ो लॻे थो टियानवे तब भी टिनोड़ो लगे तो पंजानवे तंजा उनके नवानवे तिन खोलो तो लगे बाकी असानजा अदद जो बचाव इकहत्तर टेहत्तर उसी उनवे सतानवे एक् सौ एक बारह अदद वीहन सठ के बिच में सब मुफरिद अदद लिखो मुफरिद अदद सभिनी खां पहिरीं असां वीहनि खां सठि ताईं जेके बि अंग आहिनि उन्हनि खे लिखी छॾींदासीं हाणे इन मां असां जेके मुरकब दादा आहिनि उन्हनि खे हटाईंदा वेंदासीं असांखे ख़बर ही त सभु ॿधी अंग मुरकब हूंदा आहिनि उन करे ॿधियुनि खे असां हटाए छॾियो साए रंग सां लिखाए छॾियोसीं हल्के साए सां उन खां पोइ असां जेके छह पहिरियां मुफ़रिद अंग आहिनि याने ॿ टे पंज सत यारहं ऐं तेरहं उन्हनि सां असां वारे वारे सां वंडे ॾिसंदासीं जेके वंडजी वञनि था उहे मुरकब आहिनि उनजे करे असां अहिड़नि मुरकब अददनि खे जे एकवीह पंजवीह आहिनि पंजवीहनि वारा त सभु पंजवीहनि जो जंहिंमें बि हूंदो उहे सभु मुरकब हूंदा आहिनि उन सभिनी खे असां हल्के साए रंग सां या गहरे साहे रंग सां सेखारे छॾींदासीं वेठा एकवीह पंजवीह सतावीह टेटीह पंटीह उणेतालीह ऐं ॿिया बि हाणे बाक़ी जेके बचा हुननि खे असां वरी भंडे ॾिसंदासीं टिनि सां पंजनि सां सतनि सां यारहनि सां ऐं तेरहनि सां असांखे ख़बर पवंदी त हिननि अघनि ते कंहिं बि अंगनि जो खोड़ो हिननि मां कोन थो लॻे उनजे करे इहे सभु असांजा मुफ़रिद अदद आहिनि यानी वीहनि खां सठ जे विच में विच में जेके मुफ़रि अदद आहिनि उहे आहिनि टेवीह उणटीह एकटीह सतटीह एकतालीह टेतालीह सतेतालीह ऐं सवाल तेरहो अदद हिकु न मुफ़रिद आहे न वरी मुरकब छो सभु ॿुधायो अचो त यादि कयूं त असां खोजना कई असां अददनि जे जुज़नि खे अददनि खे जुज़नि जे हिसाब सां टिनि हिसनि में विरायो हो या दर्जाबंदी कई असां छा चयो हो असां चयो त उहे अदद जंहिंजा ॿ जुज़ा आहिनि उहे मुफ़रिद आहिनि जेके जंहिंजा ॿियनि खां वधीक जुज़ा आहिनि उहे मरकब आहिनि ऐं जंहिंजो हिकु जुज़ो आहे उहो उहे न को मुफ़रि आहिनि न को मरकब आहिनि असांखे so, ख़बर पई तुगो हिकु अहिड़ो अदद आहे वाहिद सॼे सभिनी अंगनि में सभिनी अददनि में जंहिंजो हिकिड़ो जुज़ो आहे इन जे करे हीउ न को मुफ़रि आहे न को मरकब आहे सो जवाबु हिन जो लिखंदा हुआसीं जीअं त अददु हिकु जो रुगो हिकु जुज़ो आहे ऐं मुफ़रिद अददनि जा ॿ जुज़ा हूंदा आहिनि ऐं मुरकबनि जा ॿिनि खां वधीक जुज़ा हूंदा आहिनि उन करे अदद हिकु न मुफ़रि आहे न वरी मुरकब हिन सबक़ जी पुॼाणी थी नाना आबिद खे इजाज़त ॾियो अलाहज़